तो राम राम संगवारी हो, जय जोहार। आज हमन ह आए हन हॉस्पिटल। ये देख सकत हो, फाफाडीह के पास में है ये सुप्रीता हॉस्पिटल। अउ हमन ह आए हन, अउ का कारण से आज हॉस्पिटल आए हूँ, एला तो आप मन ला मैं डायरेक्टली ही दिखाहूँ। तो ये देखो, ये दू झन पांगड़ो मन अउ पहुँचे हे। हमन कुछ सरप्राइज घलो रखे हन, कुछ लेकिन एला सरप्राइज रखे हन। बाद में दिखाबो। हॉस्पिटल में का सरप्राइज धर के आए हन, एला आप मन ला बाद में पता चलही। अब ये देखो, एक झन आदमी यहाँ ये हमन दोस्त ला बधाई दे ला आए हन गाड़ा गाड़ का। बहुत ही मेहनत अउ विकास के परिपूर्ण सफलता स्वरूप आज ये बने हे। आर्थिक तो विकास पूर्ण हो चुका है आज। आर्थिक विकास हमर विकास के पूर्ण हो चुके हे, तेकर बधाई तो संगवारी हो, खुशखबरी ये है कि ये बाप बन गए, मैं बड़े बाप बन गए हूँ, और एक कका बन गए, और एक झन जो कैमरा धरे वो कका बन गए। तो खुशखबरी है, और एला हमन बधाई दे बर आए हन। और साथ में हमन एकर बर स्पेशल गिफ्ट लाए हन। ये स्पेशल गिफ्ट ये है सेरेडॉन। ठीक है, बहुत जरूरत रही है। अत्यंत जरूरत की चीज। तो let's go. Let's go. भी डाल देना। तो ऊपर में हवे लइका, अउ एक कका मन, दू झन कका मन ह आगू बढ़त हे, अउ मैं बड़े बाबू पीछू में। ऊपर पहुंचते ही एती हॉस्पिटल में नियम कानून सबो लिखे हुए हे और बहुत ही अच्छा चीज लिखे हुए हे संगवारी हो, देख सकत हो अपन। हर हॉस्पिटल में ऐसे नियम कानून लिखे हुए होथे। और एती बर खड़े हे शुभम अउ बब्बू अउ ओती विक्की बात करत हे। बताना चाहूँ संगवारी हो, हमन सबो झन स्कूल के फ्रेंड हरन, स्कूल टाइम के, बचपन से ही हमन मन के फ्रेंडशिप हे अउ अभी तक ले हमन मन के फ्रेंडशिप बरकरार हे। फैमिलियर फ्रेंड हरन संगवारी हो, फैमिली के मन घलो सबो झन एक दूसरे के फैमिली के मन, सब झन एक दूसरे ला बहुत अच्छे से जानथे। चले जाए अब अंदर। ये हमारा बुक हो गया रेडी। अब ये रूम में है भाई, देना बना। तू बोल। अर्पण हो रहा है अभी। ये छोटा विकास सामने। कैसा लग रहा है विक्की? त आवो संगवारी हो, खुशी के मौका में मिठाई खाया जाए। आपो मन खाओ मिठाई। बाद में बोलेगा ना, नहीं तो भाई एक खिलाया है, कम बोल। हर जगह कांड कर देते हैं बब्बू, मेरे हिस्से का खा दिया यार। ले भाई, रख ले। तो अभी बाबू के सब झन नाम सोचत हे, आप मन ला अगर कुछ अच्छा नाम पता होही तो जरूर सजेस्ट करना। नाम सोचत हे ना उन। निकनेम जरूर बताना, निकनेम जरूर बताना लेकिन। हाँ, तू भी सोच लेना भाई, तू भी अपने अपने तरफ से। क्या मैं लिस्ट दूंगा, एक ठो नाम। लिस्ट दे देंगे गूगल करके। तू तो कुछ सोचा होगा विक्की? कुछ भी नहीं सोचा यार मैं। भाभी आप? मैं तो अभी सोच रहा था। नहीं, नहीं, नहीं। महीना बचा है, सोच रहा हूँ। एक महीना बचा है, सोच रहा था। अच्छा, इस बीच में सोच लूंगा ना। नाम को लेके बहुत ज्यादा डिस्कशन पहले रखा जाता था सुधारू, है ना, सोमवार को समारू, हाँ। मंगलवार को मंगलू, मंगलू। बुधवार को बुधारू। सही बात। पहले का नाम रखने का अलग ही रीजन था, कुछ भी नाम रखते थे भाई। हाँ। अभी तो अब सब इंग्लिश नाम, सब अभी अभी का है ना? हाँ। इसका नाम क्या रखे? चार्ली। नया नया नाम आते हैं ना। और शॉर्ट, एकदम शॉर्ट में, ऐसा बोलते हैं ना, शॉर्ट में रखेंगे। चल बाय। तो बैठे बैठे हमन ला बहुत रात हो गइस हे, अब हमन घर की ओर प्रस्थान करत हन। और ये बाबू मुसा तो आज रुकही रात को। कब मिलेगा, पूछ लेना एक बार छुट्टी, ठीक है? अब बताना फिर घर आते हैं। अभी तो तू यहीं रहेगा ना? अभी मैं यहीं हूँ। चलो संगवारी हो, तो अब हमन घर जात हन और बने रहो ब्लॉग में, मिलथन आप मन ला। तमन भाई यहाँ हॉस्पिटल में आज रुकत हे, ओला छोड़ के हमन जात हन। नहीं रुको संगवारी हो मैं। है चांदनी? हेलो करेस? करेस ना? तो दीदी लोग आए हम लोग से मिलने और वो उधर भैया। जय जोहार संगवारी हो। बहुत दिन से मिलने वाले थे, है ना दीदी? हाँ। हाँ। लो ना, लो, लो। देखो दीदी, जरूरत नहीं था दीदी, गिफ्ट लाए, thank you. Thank you भैया, बहुत बहुत एकदम दिल से शुक्रिया आप लोगों का, और बहुत अच्छा लगा सही में आप लोग आए। दीदी के भी यूट्यूब चैनल हे संगवारी हो, CG04 रोशनी करके। दीदी बहुत ही अच्छा वीडियो बनाथे, आप मन एक बार ओकर चैनल में जाके जरूर देखो, दीदी ला सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब करो ओकर, और वीडियो मन ला लाइक कमेंट शेयर जरूर करो। खोलबे नहीं चांदनी, ले ना खोल ना, नहीं खोले। ओला मिल गे ना, नहीं खोलस। तिही मन खोलबे, ते नहीं खोलस। अभी तक उत्सुक रहेस खोले में, हैं? अभी गिफ्ट के अनबॉक्सिंग होवत हे। ये क्या है, खोल के पता चलेगा ना। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बड़े वाला गिफ्ट चांदनी, ये बड़े वाला गिफ्ट, ये देख तो चांदनी। जय गणपति जी, जय गणेश भगवान बोल, जय कर। बहुत बढ़िया।